ठेला फेला डाक्टर चल को बोलছি কাইছি তো কাকুড়ি পছলি খাইছি এডি ভাই না মাইর তো বড় তার দেব অপনিন্দা করিব বুঝলো না ও ডাকুছি তোমার মধ্যে সন্দেহ করি হে কাকুড়ি বারবার কইলা পর মানুষ কোন এডি নাড়বা বুড়া কালে বুড়া আজ দেখুছি কেমন কাকরা পড়ছি হইতে আইছা মতি তারপরে কি দেখিও হ্যাঁ তাকে ডাকিবে নিজকে সম্ভব হলা আও ডাকে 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 এ কাকুড়ি এ ভাই না তোমরা দেখিবে আসো আসো चाली में पादगुड़ा पद्मफुल गुड़ा है हाँ भाई ना ओ तुम खाली तरह पाद ही देखी जो हाउ आओ जने कौन देखियो तुमरा भक्ति होता है ये सा आओ सब कौन है तारा हां तारा गोला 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 आ कौन करिबो में गोला गोला कंठ ये सा कंठ सेठी कहू गोला गोला कौन करिबो में बुढ़ा काल तुमको न सुबला दोष नंबर आओ ताना हो जे आगे सुनो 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 तार गलाटा एते मीठा बुझले कि गला रे कंठ ओ हां हां एका कथा कंठ हां कंठ रे एते मीठा तो कोई जा डर के भाऊ हां कोई डर के भाऊ हां ये जो लता मंगेशकर मर गए ताको गला टाइम टाइम दे दी ये सा ए आ लता मंगेशकर कोठी ये कोठी काई चंद्रबाबू काई चंद्रकाई हाय हाय ना ये ताको घरे काम करूथिले हां हां शेष मुहूर्त रे सेटा ताको दया कर दे बोले अरे भाई आ ता गलाटा जो एते मीठा आ ताकू टिके कहू टिके डाकियो मु टिके सुनिबा हां मौसा नमस्ते तमा कोई तो ये सुना है हमको ताके मौसा वाला देखाउची भाई भाई बोले डाको भाई प्रणाम ग्रहण करो ये मीठा ये सुना है पूरा काश्मीर स्नोबल है जी हां तू बड़े काम कर रात रे सोइला परे तो खट तो आ करी था काश्मीर जूस झरिबा तो पाटे पड़ी छी होय भाई ना हां तम गोटे काम कर हां बुझिला हां आमे दिना खटर सोइथिबो तमे गोटे कैलकुलेटर धरे तळ बसी ये सा कैलकुलेटर सेटा कोन करिबे शॉर्ट बनिबो शॉर्ट कैलकुलेटर नले लेखाटा भूली जो गोटे काल हारमोनियम बाइले ভালো হই থাকা ক্যালকুলেটর নাই হারমোনিয়াম সেটা কেসে বদিন হবনি হবে ধরিব সেটা 1 2 5 15 গণিব বুঝিলো যেতিকি শর্ট হউছে গণিব আর উপর কা করে হলি সে তো অঙ্গুল দুষ্টা ধরিব পাটি রে পড়ি সালা কোন আম্বিলা লাগিও না মিঠা লাগিও भैया भाई ना हां कौन बुढ़ा वाला को काहे को हो से आ कौन खबर अछि का भाई ना ओ मो स्त्री ना हां गोटे तो सुनिला कंठ हां आ गुटे होची हां तारो डांस बुझलो ना आ नाची जाउची नाचुची हां हां हमरो जो ओडिया हिरोनी जो इले ना हां ताको सेठी मिसा गाइथु हां ताकर जो डांस टा हां सिखि पड़े हां देखे तो पड़छ आ पतले हटा आइछ आ एलिया बळा आ हां अरे आओ से जदी भालो नाची जाने हम तो हम घर को आछो लखारे सळा भाउज हबो आ ताकू
ଟିକେ କହୁନୁ ସେ ଟିକେ ନାଚିବ ମୁଁ ଟିକେ ଦେଖିବି। ନାଇଁ ମତେ ବଡ଼ ଲାଜ ଲାଗୁଛି। ଲାଜ ପୁଣି କଣ ଶଳା ଶଳା ବହୁତ ହବ ଲାଜ ପୁଣି କଣ ଏ ଶଳା ତାକୁ କହୁନୁ। ତୁମେ ଭାଇ ଯଦି ଏତେ ନାଳ ହେଇ ବିକଳରେ ଡାକୁଛନ୍ତି ଟିକେ ନାଚି ଦଉନ। ମୁଁ ନାଚିବି ରେ ଭାଇ ଯଦି ମୋ ପାଦରେ ପାଦ ମିଶେଇ ନଥିବେ ମୁଁ ତାହେଲେ ନାଚିବି। ହଉ ମୁଁ ଚେଷ୍ଟା କରିବି। ଭାଇ ନା ସେ ଡ୍ୟାନ୍ସ ମାଷ୍ଟର ତମେ ତା ସହିତ ନାଚି ପାରିବ ତ? ତମକୁ ଦେଖିଲେ ମତେ ବିଶ୍ୱାସ ହଉନି ନା କାହିଁକି ବୁଢା କାଳରେ ତମେ କଣ ନାଚି ପାରିବ? ନାଚି ପାରିବିନି ହିରେ ଶଳା ମୁଁ ବୁଢା ହେଲିନି ସୁଭାଷ ଭାଇନାର ସିରିଜଟା ଭଡ଼ା ପଳେଇଲି ବୁଝିଲ ତାର ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ସିରିଜଟା ତାକୁ ବ୍ୟାଟେରୀ ଚାର୍ଜ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆମ ଗାଁର ଅସହଜା ତାର ବ୍ୟାଟେରୀ ଚାର୍ଜ ବସେ ବୁଝିଲ ବ୍ୟାଟେରୀ ଚାର୍ଜ କରିବାକୁ ପୁଣି ଚାର୍ଜର ଦରକାର ଭାଇ ଆସିବ ଚାର୍ଜର ଚାର୍ଜର କଲି ମୁଁ ବାପ ଦେଲି ଆଉ ବୁଝିଲ ଏବେ ଫୁଲ ଡ୍ୟାନ୍ସ ଶିଖି ଡ୍ୟାନ୍ସ ହଉ ତାଙ୍କ ନାଚିବ ହଉ